साढ़ी जम्मू ते दूई कश्मीर ऐ। इक साढ़ी जम्मू ते दूई कश्मीर ऐ, इक साढ़ी जम्मू ते दूई कश्मीर ऐ। दोए भैनां सक्कियां, दोए भैनां सक्कियां, लद्दाख इं'दा वीर ऐ, लद्दाख इं'दा वीर ऐ। इक साढ़ी जम्मू ते दूई कश्मीर ऐ। इक साढ़ी जम्मू ते दूई कश्मीर ऐ। दोए भैनां सक्कियां, दोए भैनां सक्कियां, लद्दाख इं'दा वीर ऐ, लद्दाख इं'दा वीर ऐ। इक साढ़ी जम्मू ते दूई कश्मीर ऐ। दोए भैनां सक्कियां ते लद्दाख इं'दा पीर ऐ। इक साढ़ा जम्मू, इक कश्मीर ऐ। दोस्तो, बड़ा सोह्ना जेह्ड़ा आगाज होआ। अज्ज साढ़े कार्यक्रम इक मलाटी दे बिच अस थुआढ़ी मलाटी करान जा करने आं विभा भारती जी, जेह्ड़ा साढ़े जम्मू दा प्रतिनिधित्व करी आइयां न, जेह्ड़ी पंजाब च होए दे इक कंपीटिशन दा गीतें दा, और विनर न, ओह् जित्ती आए 2016 च आवाज़ पंजाब दी। हां जी। आवाज़ पंजाब दी विनर न 2016 दी। अज्ज इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते कि'यां इं'दा सफर होआ, ओह् बी थुआढ़े तगर पजागे, और कुछ इं'दे मुखारबिंद चा, इं'दी मधुर आवाज़ दे बिच्चा कुछ डोगरी गीत थुआढ़े कन्नै बी सांझा करने दे प्रयास करगे। ते पैह्ले विभा जी, हां जी, नमस्ते। थुआढ़ा स्वागत ऐ डुग्गर विरसा पेज च। बहुत बहुत शुक्रिया साढ़े डुग्गर विरासत पेज दा, जि'नें सानूं मौका दित्ता अज्ज दा एह् प्रोग्राम करने आस्तै। इक डुग्गर विरसा दा प्रयास ऐ जी। और खास करियै साढ़े पेज दा इ'यै प्रयास ऐ कि कुछ साढ़े बड़े हिडन टैलेंट न, हां जी। छुपे दियां कलां न साढ़े जम्मू कश्मीर दे अंदर, हां जी। पर उ'नेंगी कोई प्लेटफार्म नहीं मिलदा। जी, जी, एह् गल्ल स्हेई ऐ। एह् बी में बड़ा इक दिला गी बड़ा माड़ा लगदा ऐ जिसलै अस एह् चीज़ दिक्खने आं कि साढ़े जम्मू कश्मीर च कोई टैलेंट दी कोई कमी निं ऐ। जी। क्या तुस एक्टिंग च दिक्खो, तुस सिंगिंग च दिक्खो, तुस डांसिंग च दिक्खो, हर इक जॉनर बिच बहुत सारे इतने अच्छे अच्छे आर्टिस्ट ने, पर साढ़ी जां फिर गौरमेंट जां फिर साढ़ी J&K जेह्ड़ी कल्चरल अकैडमी ऐ, ओह् साढ़ी कोई गल्ल ही निं सुनदी ऐ। ओह् शायद सानूं अग्गें लेआना निं चांह्दी ऐ, जां ओह् साढ़े उप्पर ध्यान ही निं दिंदी ऐ कि इत्थै कलाकार न, एह् क्यों अपना जम्मू कश्मीर गी छड्डियै बाह्र जंदे न कम्म करने आस्तै। बिल्कुल, इक गल्ल अस थुआढ़े कोला जानना चाह्न्ने आं, साढ़े अपने दर्शकें लेई, होई सकदा तुहानू दिक्खियै हां जी, होर जरूर। मती सारी जेह्ड़ी छुपी दी प्रतिभा, हां जी। ओह् बाह्र आवै और साढ़ा बी प्रयास कामयाब होऐ। जी। कि'यां सफर होआ गायकी दा, कदूं पता लग्गेआ कि मेरे अंदर कोई ऐसी कला ऐ? बेसिकली दिक्खेआ जाए ते संगीत साढ़े परिवार च पैह्ले बी ऐ हा। मेरे दादा होर गांदे हे, ओह्दे बाद मेरे पिता जी गान लगे, उ'नें सिक्खियै गाया। फिर उ'नें ओही टैलेंट जेह्ड़ा उं'दे अंदर हा, उ'नें मिगी सखाया। और में जदूं होश संभाली अपनी, ते में अपने आप गी दिक्खेआ कि में हारमोनियम बजानी ऐ। मिगी निं पता ओह् केह्ड़ा टाइम हा, ओह् में कदूं सिक्खेआ, कि जदूं मिगी होश आई ते में हारमोनियम इक अच्छा प्ले करदी ही, पर मिगी जेह्ड़ा ओह्दे पिच्छे दा प्रयास ऐ, ओह् मेरा निं लगदा। मिगी इ'यां लगदा कि मेरे मां प्यो ही मिगी स्टार्टिंग तो ही सखान लग्गे दे, और उं'दा आखना एह् ऐ कि 3 साल दी उम्र च में एह् उं'दे कोला सिक्खना शुरू करी दित्ता हा। मतलब सरगम बजाना शुरू करी दित्ती? हां जी, में शुरू करी दित्ती। हून जि'यां तुस आखा दे भी तुहानू एह् पारिवारिक जेह्ड़ी देन मिली ऐ, उस दादा जी दा नांऽ बी जिक्र होना चाहिदा और पिता श्री दा नांऽ बी अपना। जी, जी। मेरे दादा जी दा नांऽ हा पूरन चंद जी और मेरे पापा जी दा नांऽ ऐ शक्ति ललोत्रा जी। जी, इक चीज ऐ, अते बचपन च पैह्ले मां-प्यो दी कोशिश होंदी कि बच्चे गी अच्छी शिक्षा ग्रहण कीती जा, पढ़ाई दे आह्ली तरफ ज्यादा ध्यान होंदा। पर जे कोई बच्चा खेढ कूद आह्ली बक्खी चली जा जां अपनी पढ़ाई दी लगन कोला पिच्छे हटियै ते गाने बजाने आह्ली साइड चली जा, ते उसी बिक्ख पांदे हे लोक सारे। हां जी, स्हेई गल्ल ऐ। क्या थुआढ़े कन्नै ऐसा ते निं होआ कोई? नेईं, नेईं। पारिवारिक थुआढ़ा मेरे ख्याल च तालमेल ऐसा ऐ। हां जी, हां जी। जदूं अस बेसिकली जम्मू दे आं, RS पुरा दे आं अस। ओह्दे बाद अस इत्थै शिफ्ट होए। जदूं अस नमें-नमें इद्धर शिफ्ट होए, अस रियाज करदे हे, लोक आखदे, "लोक कैसे न, पागल लोक न, इक ही गाने गांदे रौंह्दे न, एह् कोई कम्म सखाया कुड़ी गी इ'नें, एह् अच्छा कम्म निं ऐ।" मतलब उं'दा एह् आखना हा कि म्यूजिक होर एह् जेह्ड़ी चीज़ ऐ, एह् कुड़ियें आस्तै निं ऐ स्पैशली, मतलब ओह् उ'नेंगी अच्छा निं लगदा हा। पर मेरे पापा ने आखेआ कि मेरी मम्मा ने कि लोकें गी समझाई ओड़ो, क्योंकि ओह् उद्धर दे मतलब जवाई गै हे, कि में ते निं बोलगा, पर तुस समझाई ओड़ो लोकें गी कि ऐसी गल्लां मत करो, मेरी बच्ची ऐ और में इसी पता मिगी कुत्थै पजाना ऐ। ते फिर इस तरह दे लोकें बी पता चल गेआ कि नेईं, एह् लोक, मतलब, एह् अच्छे न, मतलब, एह् संगीत जेह्ड़ा ऐ इं'दा जेह्ड़ा, होर बी लोक सिक्खने आस्तै आन लगी पे। ते उ'नें बी लग्गी गेआ पता कि नेईं, कि एह् बड़ी अच्छी चीज़ ऐ, सानूं बी बच्चें गी एह् सखाना चाहिदा। इक चीज, इक अपने अंदर कला होंदी, हां जी। उसी अपने घर तक्कर गै अस सीमत जिसलै रक्खने आं। जी, जी। सुनने आह्ले बी घरा दे ते सनाने आह्ले बी घरा दे। हां जी। उल्लै कुल्लै परख सेही होआ अपने आप गी कि में कोई कंपीटिशन च बी जां और बड्डे-बड्डे कंपीटिशन च जाना, कुल्लै पता लग्गेआ फिर तुहानू? पैह्ली बारी जदूं में गाना शुरू कीता ते में धार्मिक स्टेज उप्पर ही शुरू कीता कि में भजन गाना शुरू कीता जित्थों। ओह्दे बाद क्लासिकल च मेरा ज़्यादा, मेरे घरै आह्लें मिगी सखाए दा हा। ते इक जम्मू कश्मीर च इक क्लासिकल दा जेह्ड़े साढ़े J&K cultural academy करवांदी ऐ, हर साल करांदी ऐ। ते में 2013 बिच में ओह्दा फर्स्ट प्राइज़ विन कीता हा। पर मेरी अदूं एज जेह्ड़ी ही ना, ओह् उस कंपीटिशन आस्तै लायक नेईं ही। मतलब, मेरी एज घट्ट ही। ओह् कंपीटिशन जेह्ड़ा हा, ओह् बड्डे बच्चें दा हा, 16 तो 22 साल दे बच्चें दा हा। बट में छोटी, में रोन लगी पेई। में आखेआ, "नेईं, अज्ज में कंपीटिशन करना ऐ, करना ऐ, में घर निं जाना इ'यां, जदूं तक में कंपीटिशन।" पापा बोलदे, "केह् करा नी तूं? नेईं तेरा उत्थै नंबर आना।" उ'नें आखेआ, "चलो, गोआई ओड़ो कुड़ी कोला, बच्ची कोला।" उं'दे कन्नै गल्ल कीती, चलो, रोआ दी कुड़ी। ते में उस कंपीटिशन च हिस्सा लैता और में उस बारी अपने लैवल कोलों ज़्यादा, मतलब, में अदूं बी फर्स्ट प्राइज़ हासल कीता हा जम्मू कश्मीर क्लासिकल च। फिर ओही इक ऐसा होएआ कि मिगी इ'यां लग्गेआ कि में इस लाइन गी पकड़ां और में इसी अग्गें जारी रक्खां। विभा जी, इक चीज होर ऐ, जि'यां तुसें आखेआ भई खास करियै कुड़ियें दे उप्पर बड़ी बंदशां होंदियां। हां जी। मां-प्यो ते कोशिश करदे न, अज्ज कोई फर्क निं रखदे मुड़े च ते कुड़ी च। जी। पर समाज साढ़ा अज्ज बी उंगली चुकदा ऐ। हां जी। उ'नें समाज आह्लें ठेकेदारें गी केह् आखना चांह्दे ओ कि कुड़ियें गी खुद मुख्तियारी किन्नी हद तक देनी चाहिदी? हां जी, में बस एही, मेरा इक संदेश ऐ कि अजकल ओह् जमाना चली गेदा ऐ कि जदूं कुड़ियें ते मुड़ें बिच थोह्ड़ा फर्क रखदे हे, पर अज्ज ते तुस आपूं दिखदे ओ कि साढ़ी पायलट, साढ़े एस्ट्रोनॉट्स, कितनी डाक्टर्स बगैरा बी साढ़ी कुड़ियां न। जी। और ओह् हून इस टाइम बी दिक्खेआ जाए, एजुकेशन च बी कुड़ियां जेह्ड़े ज़्यादा कमाल करा दियां मुड़ें कोलों। ते ऐसा कदें बी निं रक्खना चाहिदा कि मुड़े घट्ट न जां कुड़ियां घट्ट न। इक जैसा ही उ'नेंगी करना चाहिदा, अग्गें उ'नें बधाना चाहिदा। जि'यां तुस आखा दे पढ़ाई च बी अब्बल जा करदे, हून थुआढ़ी पढ़ाई च कदें विघ्न ते निं पेआ भई जिसलै गाने बजाने दा रियाज दे बिच टाइम देना होऐ ते कदें विघ्न पेआ? नेईं, मेरा इक एम हा, और साढ़े घरा बिच एह् होंदा कि, मतलब, असें रोज दा 1 घैंटा जेह्ड़ा ऐ, ओह् असें म्यूजिक गी देना ऐ, चाहे ओह् में पढ़ां, चाहे में घर जावां, चाहे में बाह्र जाना ऐ, 1 घैंटा अस कड्ढी सकने आं। ऐसी कोई बड्डी गल्ल निं, अस सवेरे रियाज करी सकने आं, अगर 5 तो 6 करी सकने आं। अस लोक आपूं सोचने कि अस बाह्र जन्ने आं, अस पढ़ने आं, साढ़े कोल टाइम निं होंदा, ओह् साढ़े अपने दिला दी गल्ल ऐ। पर जेह्दे दिला बिच होए ना अगर कुछ करने दा, ओह् टाइम कड्ढी गै लैंदे न। ते मेरी 11th, 12th बिच बी जदूं अच्छी मेरी क्लासिस अच्छी होई, में नॉन मैडिकल च कीता, मेरी एजुकेशन बी अच्छी ही। ओह्दे बाद फिर मेरा 12th दे बाद फिर में इक कंपीटिशन हा, ओह्दे हिस्सा लैता, मिगी बाह्र जाना पेआ। में अपनी जेह्ड़ी पढ़ाई ही, ओह् रैगुलर नेईं करी सकदी ही। ओह्दे बास्तै में फिर अपने डिस्टेंस एजुकेशन दे थ्रू अपनी ग्रेजुएशन कीती। जी। जी। ओह्दे बाद च तुसें म्यूजिक दे बिच पीजी बी शायद? हां जी, हां जी। फिर इक ऐसा टाइम आया कि साढ़े MH1 जदूं में जित्तेआ आवाज़ पंजाब दी, ते मेरा 3 साल दा उं'दे कन्नै कंट्रैक्ट हा। ओह्दे बिच एह् हा कि में कुसै चैनल कन्नै निं गाई सकदी ही, ते ओह् टाइम मेरे आस्तै बड़ा, मतलब, इक बड़ा इक बंधे दा इ'यै टाइम हा कि में कोई होर चैनल उप्पर निं गाना ऐ, में कोई होर स्टेज उप्पर निं गाना ऐ, उं'दे कन्नै गल्ल करियै गाना ऐ। ओह् साढ़े पर कोई बी इलैक्शन, मतलब, करी सकदे न कि नेईं, तुस नेईं गाओ। ओह् टाइम मेरा ऐसा हा कि में सोचेआ कि में, चलो, ग्रेजुएशन ते मेरी होई ऐ, में अपना अग्गें बी कुछ, मतलब, उ'नें ते मिगी ब'न्नी ओड़ेआ ऐ, ते फिर में अपना ओह् टाइम जेह्ड़ा, में ओह्दे बिच अपनी पीजी करी दित्ती, ओह् बी रैगुलर च। जी। हून उस चैनल कन्नै ते अनुबंध थुआढ़ा रेहा, हां जी। पर अज्ज साढ़े चैनल कन्नै अनुबंध होआ करदा। कि अस शुरुआत करने आं कि साढ़े बाकी आह्ले जेह्ड़े बच्चे न, उं'दे दे बिच ओह् उत्सुकता पैदा होऐ, हां जी। ओह् बी गान। कोई इक दो गीत साढ़े चैनल दे राहें अस पजाना चाह्न्ने आं लोकें तक। जी, जी। फंदू मजूरिया नेईं ओ लाना। लोको पक्खी गोरी दे, हत्थ लोको पक्खी गोरी दे, हत्थ लोको ओह् ते जंदे गी मारदी, अक्ख लोको जंदे गी मारदी, अक्ख लोको छड्डदी नेईं उं'दा कक्ख लोको, छड्डदी नेईं उं'दा कक्ख लोको। फंदू मजूरिया नेईं ओ लाना, ओ जिंदे नेईं ओ लाना, ओ चन्ना नेईं ओ लाना। साढ़ा गलाए दा सच्च यारो, साढ़ा गलाए दा सच्च यारो, फंदू मजूरिया नेईं ओ लाना, ओ जिंदे नेईं ओ लाना, ओ चन्ना नेईं ओ लाना। डंगे खड़ोई दो गल्लां जे कीतियां, डंगे खड़ोई दो गल्लां जे कीतियां, लोकां गलाई दियां सच्च यारो, लोकां गलाई दियां सच्च यारो, कुतै झूठे दा बनी जंदा सच्च लोको, झूठे दा बनी जंदा सच्च लोको, कुतै रस्सी दा बनी जंदा सप्प लोको, रस्सी दा बनी जंदा सप्प लोको। फंदू मजूरिया नेईं ओ लाना, ओ जिंदे नेईं ओ लाना, ओ चन्ना नेईं ओ लाना। विभा जी, फंदू भामें मजूरी लाना जां नेईं लाना, पर असें बी अज्ज सच्च गलाना कि तुसें साढ़े लेई जरूर गाना। जी, जरूर। इक होर फरमाइश, आखदे ओह् मिठास साढ़ी भाशा दी ऐ। मिश्री दी सतुल्ल भाशा ऐ, पर अज्जकल लोक बोलने कोला बी शर्मा दे। साढ़ा प्रयास ऐ उस गूढ़ रस गी असें दर्शकें तगर पजाना। इक होर सुना जाए गीत। जरूर, जरूर। मिट्ठी मिट्ठी डोगरी बोलदे न डोगरे, सोची ते बचारी मूंह खोलदे न डोगरे। मिट्ठी मिट्ठी डोगरी बोलदे न डोगरे, मिट्ठी मिट्ठी डोगरी बोलदे न डोगरे, सोची ते बचारी मूंह खोलदे न डोगरे। मिट्ठी मिट्ठी, ओ मिट्ठी मिट्ठी। चंगा जंदे हस्सियै ते औंदे नेईं ओह् नस्सियै। चंगा जंदे हस्सियै ते औंदे नेईं ओह् नस्सियै। चाल मिगी मारदे न तीर कस्सी कस्सियै, तीर कस्सी कस्सियै। ओ चंगा जंदे हस्सियै ते औंदे नेईं ओह् नस्सियै। चाल मिगी मारदे न तीर कस्सी कस्सियै, तीर कस्सी कस्सियै। बैरियें गी पैरें च रोलदे न डोगरे, बैरियें गी पैरें च रोलदे न डोगरे। मिट्ठी मिट्ठी, ओ मिट्ठी मिट्ठी डोगरी बोलदे न डोगरे। सोची ते बचारें मूंह खोलदे न डोगरे, सोची ते बचारें मूंह खोलदे न डोगरे। मिट्ठी मिट्ठी डोगरी बोलदे न डोगरे। विभा जी, बड़ा खूब। सचमुच जिन्ने बी डोगरे सुना दे न, अज्ज सच्चे मुच्चे भूए चढ़ी गेदे होने न। जुबान ते मिट्ठी ऐ, पर जैह्रा कोला बी कौड़े बनदे न जिसलै दुश्मन सामनै होऐ ते। हां जी। और डोगरें दे मान सम्मान दे बिच अज्ज जेह्ड़ा तुसें गीत गाया, फकर मसूस होंदा। हां जी। पर अज्ज इक डाढा दुख बी होंदा, साढ़े डोगरी, हां जी, डोगरी बोलने कोला दूर हटा दे न। जी, जी। उं'दे बारे च केह् आखना चांह्दे ओ? अस लोक ना शर्माने होन्ने आं, सोचने कि डोगरी कोई, एह् कोई भाशा निं ऐ, सानूं इंग्लिश बोलनी चाहिदी, सानूं हिंदी बोलनी चाहिदी। पर में तुसें अपनी गल्ल सनां, मेरे बड़े सारे प्रोग्राम्स बाह्र होंदे ना, ते में अपनी मम्मा, अगर घर अस हिंदी बोलचै ना, बाह्र जाइयै मेरे कोला डोगरी बलोंदी। में केह् हिंदी निं बोलनी, सारे लोक हिंदी बोला दे, साढ़ी केह् पछान ऐ? अस कैंह् बोलने डोगरी? अस बी दसचै ना अस जम्मू दे आं। जी। साढ़ी डोगरी भाशा इन्नी शैल ऐ, जिसलै ओह् साढ़ी भाशा सुनदे ना, आखदे, "तुस किन्नी शैल बोलने होन्ने, थुआढ़ी अवाज, थुआढ़ी भाशा च किन्नी मिठास ऐ।" अस कैंह् शर्माचै? एह् साढ़े जेह्ड़े अज्ज दे लोक न, ओह् अपने बच्चें गी ना जैदा सोचदे इंग्लिश बोलो। ठीक ऐ, ओह् बी जरूरी ऐ, पर अपनी, एटलीस्ट अपनी भाशा गी ते निं भुल्लो। हून भाशा गी जीवत रक्खने बास्तै जरूरत ऐ साढ़े थुआढ़े कलाकारें दी। जी, जी। ते इक होर हून लालच पवा करदा, हां सोह्ना जी। जेहा इक गीत होर। हां जी, जरूर। एह् जेह्ड़ा में गाना गान लगी आं, इ'नेंगी कंपोज कीते दा ऐ मेरे पापा जी होरें। जी। ते एह् इक लोक गीत ऐ। इक जान मेरी गोते खंदी, जान तरले ते मिन्नतां पौंदी। इक जान मेरी गोते खंदी, जान तरले ते मिन्नतां पौंदी। मुड़ी जा माऊ देआ पुत्तरा, मुड़ी जा भैनू देआ वीरा, ते मुड़ी जाया मेरेआ परदेसिया, ओ चिट्टे चौल चौले विच जीरा, ओ साढ़े ढोले दा डेरा कश्मीरा, ते झंडा गेआ मोड़िए ओ, ते झंडा गेआ मोड़िए ओ, चिट्टे चौल चौले विच जीरा, ओ साढ़े ढोले दा डेरा कश्मीरा, ते झंडा गेआ मोड़िए ओ। इक मिन्नत करां दूआ छंदा, त्रिया लगदा जली जाना मंदा। इक मिन्नत करां दूआ छंदा, त्रिया लगदा जली जाना मंदा। चौथा अंदर पीड़ा खंदा, पंजमा दा करा दा धंधा, ते झंडा गेआ मोड़िए ओ, ते झंडा गेआ मोड़िए ओ, चिट्टे चौल चौले विच जीरा, ओ साढ़े ढोले दा डेरा कश्मीरा, ते झंडा गेआ मोड़िए ओ, ते लद्दाखिया मोड़िए, ओ चिट्टे चौल झोले बिच जीरा। बड़ा खूब। दोस्तो, उम्मीद करा करने आं कि तुसें बी अज्ज अपने आप पर फख्र होआ दा होग। अगर थुआढ़े घरा च बी कोई बच्चा गाने आह्ली बक्खी जंदा ते उसी रोको नेईं, उसी टोको नेईं। मान बधाओ, सम्मान बधाओ। कुसै दिन बच्चा इ'यै नेहा नांऽ कमाइयै थुआढ़े घर दा बी, अपने प्रदेश दा बी ते खास करियै डुग्गर प्रदेश दा नांऽ बी रोशन करी सकदा ऐ। अज्ज आवाज़ पंजाब दी विनर न, पर साढ़े डुग्गर विरसा दा आशीर्वाद इं'दे पर ऐ कि एह् सारेगामा पा जेह्ड़ा ऐ, ओह्दे च बी पार्टिसिपेट करन और साढ़े जम्मू दा नांऽ रोशन करन। इस दुआ कन्नै गै दोस्तो, अस अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी आज्ञा चाह्न्ने आं। हां, हून अग्गें कोई होर कलाकार इ'यै ले थुआढ़े कन्नै मलाटी करागे ते उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करियै उं'दी कला दे बिच जेह्ड़े गाए दे उ'नें गीत न, ओह् थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करगे। जा।